नाचे तना चढ़े यहाँ से जइबे न बाच के आइल बड़े नाचे तना चढ़े यहाँ से जइबे न बाच के एही जाके लइका सब होला रंगदार। वैशाली जिला में अइलू पहिला बाटे बबी कमर हिलाव तू लागता। वैशाली जिला में अइलू पहिला बाटे बबी कमर हिलाव तू लागता। रंगदार रखिले थार गोली बंदूक से करिले प्यार रंगदार रखिले थार गोली बंदूक से करिले प्यार। बूढ़ावा जवन का बनल चाहे तोड़ भतार। वैशाली जिला में अइलू पहिला बाटे बबी कमर हिलाव तू लागता। वैशाली जिला में अइलू पहिला बाटे बबी कमर हिलाव तू लागता। जनी देखाव मन बहकाव घंगरी उठा के जनी टंगरी देखाव। जनी देखाव मन बहकाव तारक जयनाथ के लगे तू आव। रीत शशि बम साटा कड़ी लागता। वैशाली जिला में अइलू पहिला बाटे बबी कमर हिलाव तू लागता। वैशाली जिला में अइलू पहिला बाटे बबी कमर हिलाव तू लागता। तारक डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो महुआ हाजीपुर वैशाली।